दोस्तों नमस्कार, मैं सत्यपाल रत्ती आज आपके सामने बहुत ही मशहूर शायर मखमूर देहलवी की एक गज़ल लेके आया हूँ। मखमूर देहलवी साहब बड़े माने शायर रहे हैं। जन्म हुआ था इनका सन 1900 में और 1956 में इतनी छोटी उम्र में ही वो चल बसे। दिल्ली के बाशिंदा थे और उनकी नज़म, उनका एक शेर जो है बहुत मशहूर हुआ था दुनिया में। मोहब्बत के लिए कुछ ख़ास दिल मखसूस होते हैं, ये वो नगमा है जो हर साज़ पे गाया नहीं जाता। आपने शायद सुना होगा। एक और शेर सुनाता हूँ उनका, इससे पहले कि मैं गज़ल शुरू करूँ। किसे अपना बनाएं कोई इस काबिल नहीं मिलता, किसे अपना बनाएं कोई इस काबिल नहीं मिलता, यहाँ पत्थर बहुत मिलते हैं लेकिन दिल नहीं मिलता। तो आइए मखमूर साहब की ये गज़ल सुनते हैं। किसी से मेरी मंजिल का पता पाया नहीं जाता, किसी से मेरी मंजिल का पता पाया नहीं जाता, जहाँ मैं हूँ फरिश्तों का वहाँ साया नहीं जाता। कहाँ जाके छुप गए। किसी से मेरी मंजिल का पता पाया नहीं जाता, जहाँ मैं हूँ फरिश्तों का वहाँ साया नहीं जाता। अगला शेर है। फ़कीरी में भी मुझको मांगने में शर्म आती है, फ़कीरी में भी मुझको मांगने में शर्म आती है, सवाली हो कि मुझसे हाथ फैलाया नहीं जाता। ज़रूरतमंद हूँ फिर भी मांगने के लिए तैयार नहीं हूँ। वो जिस हाल में रखे मुझको मैं राज़ी नहीं रहता, अनसेटिस्फाइड सोल। वो जिस हाल में रखे मुझको मैं राज़ी नहीं रहता, वही खाया हुआ गम है जो अब खाया नहीं जाता। आदमी अपने आप में अगर सेटिस्फाइड हो जाए तो जो डेवलपमेंट है वो बंद हो जाती है। तो कहते हैं कि वो जिस हाल में रखे मुझको मैं राज़ी नहीं रहता, आई एम नॉट सेटिस्फाइड। वही खाया हुआ गम है जो अब खाया नहीं जाता। नए रास्ते ढूंढ रहा हूँ। और फिर ये उनका मशहूर शेर है। मोहब्बत के लिए कुछ ख़ास दिल मखसूस होते हैं। मखसूस का मतलब है स्पेसिफाइड। मोहब्बत के लिए कुछ ख़ास दिल मखसूस होते हैं, ये वो नगमा है जो हर साज़ पे गाया नहीं जाता। देखिए कितना स्पेशल बना दिया है इसको। एक और शेर अगला, ये भी बहुत मशहूर शेर है उनका। मोहब्बत की नहीं जाती मोहब्बत हो ही जाती है, मोहब्बत की नहीं जाती मोहब्बत हो ही जाती है, ये शोला खुद ब खुद, ये शोला खुद ब खुद भड़क उठता है, भड़काया नहीं जाता। मोहब्बत की नहीं जाती मोहब्बत हो जाती है, यही कहना चाहते हैं ये मखमूर देहलवी साहब। मोहब्बत की नहीं जाती मोहब्बत हो ही जाती है, ये शोला खुद ब खुद भड़क उठता है, भड़काया नहीं जाता। किसी सूरत जहाने होश में आया नहीं जाता, मेरे सर से जुनून इश्क का साया नहीं जाता। गज़ब का शेर है। किसी सूरत जहाने होश में आया नहीं जाता। आने की ज़रूरत भी क्या है, इश्क में है।
اسی زندگی میں اسی جہان میں جی رہے ہیں. میرے سر سے جنون عشق کا سایہ نہیں جاتا. یہ جو جنون ہے نا، جنون، ایسے جنون عشق، آوارگی، عشق میں آوارگی. آوارگی کا لفظ سنتے ہوئے مجھے میرے معزز دوست شیخ آدم آبو والا کا ایک شعر یاد آ رہا ہے. چاند سے پوچھا تو وہ ہنستا رہا، بولا نہیں. چاند سے پوچھا تو وہ ہنستا رہا، بولا نہیں. اب سمجھ میں آ گیا کیا چیز ہے آوارگی. یہ دیکھیے، عشق کے جنون میں جو آوارگی آ جاتی ہے انسان کے اندر، اس کو ڈسکرائب کرنا بہت بہت مشکل ہے. کسی صورت جہان ہوش میں آیا نہیں جاتا. میرے سر سے جنون عشق کا سایہ نہیں جاتا. میرے ٹوٹے ہوئے پائے طلب کا مجھ پہ احسان ہے. دیکھیے، اس میں بڑی ہی گہری تھنکنگ ہے. میرے ٹوٹے ہوئے پائے طلب کا مجھ پہ احسان ہے. طلب، کسی کو دیکھنے کی اچھا، طلب اب اگر آپ میخانے سے جوڑنا چاہیں تو پھر پیاس کی بھی بات ہو سکتی ہے. لیکن یہ جو طلب ہے، اس کے پائے جو ہیں وہ ایسے ٹوٹے ہوئے ہیں کہ وہ میرے پہ ایک قسم کا احسان کر رہے ہیں. میرے ٹوٹے ہوئے پائے طلب کا مجھ پہ احسان ہے. تمہارے در سے اٹھ کر اب کہیں جایا نہیں جاتا. ڈیپتھ آف تھاٹ. میرے ٹوٹے پائے طلب کا مجھ پہ احسان ہے. احسان کیا ہے؟ کہ تمہارے در سے اٹھ کے اب کہیں جایا نہیں جاتا. ٹوٹ گئے ہیں میرے پاؤں، میں چل نہیں سکتا. ہر ایک داغ تمنا کو کلیجے سے لگاتا ہوں. ہر ایک داغ تمنا کو کلیجے سے لگاتا ہوں کہ گھر آئی ہوئی دولت کو ٹھکرایا نہیں جاتا. ہر ایک داغ تمنا کو. اب داغ تو جانتے ہیں، یہ دھبے، نشان. لیکن یہاں پر سکارز، اس کا مطلب ہے سکار. کوئی زخم ہوتا ہے تو وہ پیچھے نشان چھوڑ جاتا ہے نا. ہر ایک داغ تمنا کو کلیجے سے لگاتا ہوں. جو میری وشز ہیں تمہیں دیکھنے کی جو ڈیزائرز ہیں، انہوں نے جو میرے دل پہ داغ چھوڑے ہیں، ان کو میں کلیجے سے لگاتا ہوں. مجھے بڑے عظیم ہیں، بڑے نزدیک ہیں میرے دل کے وہ، کہ گھر آئی ہوئی دولت کو ٹھکرایا نہیں جاتا. ہر ایک داغ تمنا کو کلیجے سے لگاتا ہوں کہ گھر آئی ہوئی دولت کو ٹھکرایا نہیں جاتا. چمن تم سے سلامت ہے، بہاریں تم سے زندہ ہیں. چمن تم سے سلامت ہے، بہاریں تم سے زندہ ہیں. تمہارے سامنے پھولوں سے مرجھایا نہیں جاتا. چمن تم سے سلامت ہے، بہاریں تم سے زندہ ہیں. تمہارے سامنے پھولوں سے مرجھایا نہیں جاتا. اب دیکھیے کیا نازک خیالی ہے. ڈیپتھ آف تھاٹ دیکھیے اس میں. چمن تم سے سلامت ہے، بہاریں تم سے زندہ ہیں. تمہارے سامنے پھولوں سے مرجھایا نہیں جاتا. وہ بہاریں جو کھل رہی ہیں وہ کھلیں گی نا، کیونکہ پھولوں کو تو تمہارے سامنے مرجھانے کی اجازت ہی نہیں ہے. وہ مرجھا ہی نہیں سکتے. تمہارے سامنے پھولوں تک سے مرجھایا نہیں جاتا. تو بہاریں اسی لیے تو زندہ ہیں. اور آخری شعر ہے، محبت دراصل مخمور وہ راز حقیقت ہے. محبت دراصل مخمور وہ راز حقیقت ہے. دی سیکرٹ آف دا ریالٹی، راز حقیقت ہے.
समझ में आ गया है और समझाया नहीं जाता। समझ में आ गया। मोहब्बत दरअसल मखमूर वो राज़े हकीकत है, समझ में आ गया है और समझाया नहीं जाता। तो मैं इस गज़ल को एक बार फिर पढ़ देता हूँ बिना किसी इंटरप्शन के कि किसी से मेरी मंजिल का पता पाया नहीं जाता, जहाँ मैं हूँ फरिश्तों का वहाँ साया नहीं जाता। फ़कीरी में भी मुझको मांगने में शर्म आती है, सवाली हो कि मुझसे हाथ फैलाया नहीं जाता। वो जिस हाल में रखे मुझको मैं राज़ी नहीं रहता, वही खाया हुआ गम है जो अब खाया नहीं जाता। मोहब्बत के लिए कुछ ख़ास दिल मखसूस होते हैं, ये वो नग़मा है जो हर साज़ पे गाया नहीं जाता। मोहब्बत की नहीं जाती, मोहब्बत हो ही जाती है, ये शोला ख़ुद ब खुद भड़क उठता है, भड़काया नहीं जाता। किसी सूरत जहाने होश में आया नहीं जाता, मेरे सर से जुनूने इश्क का साया नहीं जाता। मेरे टूटे हुए पाए तलब का मुझ पे एहसान है, तुम्हारे दर से उठकर अब कहीं जाया नहीं जाता। हर एक दाग़े तमन्ना को कलेजे से लगाता हूँ कि घर आई हुई दौलत को ठुकराया नहीं जाता। चमन तुमसे सलामत है, बहारें तुमसे ज़िंदा हैं, तुम्हारे सामने फूलों से मुरझाया नहीं जाता। मोहब्बत दरअसल मखमूर वो राज़े हकीकत है, समझ में आ गया है और समझाया नहीं जाता। दोस्तों, उम्मीद है आपको ये गज़ल पसंद आई होगी। अगली बार तक के लिए इजाज़त दीजिए। नमस्कार, धन्यवाद, गुड नाइट।